अॼु हिन वक़्तु असीं डॉक्टर माहा जंहिं आपघात कयो उन जे वालिद साहब सां मौजूदु आहियूं। सैयद आसिफ अली शाह हिन वक़्तु असां सां मौजूदु आहे। अचो त आपघात जा रीज़न पुछा कयूं। सर, सभ खां पहिरियों इहो ॿुधायो त आपघात जो मामलो छा हो, असुल रीज़न छा हो? अदा मूंखे जॾहिं इहो सॼी ख़बर पई, ज़ाहिर उन महिल त असां जो होश हवास में ई कोन हुआसीं। पोइ पंहिंजी नंढी थी ऐं उन्हनि खां सॼो पुछियो त तव्हांखे जेका ख़बर हुजे त मूंखे ॿुधायो। त उन्हनि ॿुधायो त हिकिड़ो जुनैद नाले छोकिरो जेको आहे उहो हुनखे इलाही अरसे खां ब्लैकमेल करे रहियो, टॉर्चर करे रहियो ऐं उहो उनखे हो त हर यानी रिलेशन रखे वञे ऐं मुंहिंजी धीउ उनखे रेज़िस्ट करे रही हुई। और रेज़िस्ट एतिरो वधंदो वियो, ज़ाहिर आहे उनखे पोइ ड्रग्स ज़ोरी ॾिननि ऐं इहे सभु शयूं करे त हुन वटि को बि इहो रहियो कोन जो हुन पंहिंजे पाण खे जेको आहे आपघात करे ई करे छॾियो। जुनैद केरु आहे, डॉक्टर आहे या हुन सां? न, जुनैद डॉक्टर कोन थो। जुनैद हिकिड़ो हिते को बिज़नेसमैन आहे, हुनजो पुटु थो ऐं हिननि जो सॼो इहो हूंदो आहे त नाइट क्लब्स हूंदा आहिनि, हिन जो उन में कंदा आहिनि, गैमलिंग कंदा आहिनि, इहे सभु जेको मूंखे ख़बरूं हाणे पवनि पियूं। ऐं हिननि जो पूरो हिकिड़ो गैंग आहे जेको पंहिंजो इहो हिननि जो छा आहे पूरे तरीक़े सां उहो सॼो हुनखे करनि था, छोकिरियुनि खे ब्लैकमेल करनि था। पोइ हुननि खे इन्हनि शइ जो आदी करे उन खां पोइ हुननि खे पंहिंजो एतिरो ट्रैप करे छॾनि था जो वीचारियूं छोकिरियूं मजबूर थी थियूं वञनि हुननि जे। त इहो हिननि जो ग्रुप पूरो गैंग जेको आहे इहो ईअं ई कमु करे पियो कराची में, बल्कि डिफेंस सॼे इन एरिया में। तव्हांजो छा मुतालबो आहे त हिते डिफेंस में, ख़ासि तौर ते कराची सॼे में, पर डिफेंस में जेके नशे जा आदीन या कोकेन आइस ख़ासि तौर ते नौजवान छोकिरनि खे थी जेको आदी कयो पियो वञे, हाणे तव्हांजो छा मुतालबो आहे? भाउ, मुंहिंजो मुतालबो इहो ई आहे त मुंहिंजी न्याणी हली वई, ॿियनि जूं न्याणियूं न वञनि। पुलिस खे, सिंध गवर्नमेंट खे इन ते एक्शन खणणु घुरिजे ऐं इहो जेको बि रैकेट आहे, जेके बि ग्रुप्स आहिनि, जेको इहो हिते चवां थो छा डिफेंस छा कराची पूरे पाकिस्तान में किथे बि इहे करनि पिया त उन्हनि ते कंट्रोल कयो वञे। अॼु मुंहिंजे घर जी न्याणी वई, सुभाणे अलाह न करे कि ॿिए जे घर जी वेंदी। छा हर घर में न्याणियूं आहिनि, उन्हनि खे प्रोटेक्शन पाण खे ॾियणु घुरिजे। पुलिस अलाह जो शुक्र आहे अञा ताईं सही तावन करे पई ऐं मूंखे उमेदु आहे त इंशाअल्लाह सिंध पुलिस हिन खे सभिनी खे गिरफ़्तार कंदी ऐं हिननि खे जेको आहे इंसाफ़ जेको आहे अलाह ॾींदो ऐं इंशाअल्लाह ही पंहिंजी सज़ा पाईंदा। डॉक्टर माहा जे वालिद सैयद आसिफ शाह जी अवां ॻाल्हि ॿोल ॿुधी, जंहिंजो चवणु आहे त न सिर्फ़ु हुनजी न्याणी पर ख़ासि तौर ते डिफेंस में अहिड़ा खोड़ गिरोह आहिनि जेके नौजवान छोकिरियुनि खे नशे जो आदी करे उन्हनि खे ब्लैकमेल कनि था, जंहिं ख़िलाफ़ु सख़्तु क़ानूनी कार्रवाई कई वञे।